जय सेवालाल भियाओ, हाई वात केतुळ आज मार हानू लोई खळखळ कररोच, हानू अंगार लागरी छ कळजे माई भाईओ, का तो घटना आज घड मेली छ रे। अरे छत्रपती संभाजीनगर जिल्हा माई सोयगाव तालुका माई एक जरंडी नामेर तांडो छ। वो तांडेर जो कोण आपण 80 वर्षे डोकरी याडी पर एक मुसलमान समाजरो भार खाऊ आतानी जो कोण बलात्कार कर मेलोच भाईओ। जना बी वो बलात्कार व्हिडिओ मार आंकीती दिटो छूनी, तो मार आंकी माई हानू लोई उतररोच की जातानी ओन जागे पर जातानी काट नाकू वाटरोच भाईओ। अतरी मोठ घटना घडेर बादे माई बी ई वात दाबेरो कतीतरी षडयंत्र चालरो तो, ई वात दाबेरो प्रयत्न चालू वेतो, पण आपणे समाजेर काहीतरी समाज बांधवनेन जातानी वोत ई निवेदन वगैरे दिने छ आणि वो आरोपीन अटक वगैरे कर मेलेच भाईओ। तो निस्ता अटक करेती चालेवाळो कोनी, तो आरोपीन जो कोण भर चौके माई लातानी वोत काटू लागे, ओन चौके माई लातानी चेतावू लागे, जना कतीतरी वो डोकरी याडीन न्याय मळेवाळो छ भाईओ। अरे केर केर सारू लढा, केर केर सोबत लढा। आपणे समाजे माई जर 80-90 वर्षे जर डोकरी याडी जर सुरक्षित न वेणू, तो आपणी याडी भेन काई सुरक्षित छ? आपणी याडी भेन सुरक्षित छ काय भाईओ? अरे जसो जंगले माई एखादी लाई तितरेर कोई वाली रेनी, कोई आतानी कोई शिकार करन चल जावच, जूज आज गोरमाटी गत वेगी छ। कोई बी आतानी कोई कती शिकार करन चल जारो रे भाईओ। लारे वात भुलाई की न भुलाई की लगेच दुसरी एक घटना घड जारी छ। वो वात भुलाई की न भुलाई की लगेच तिसर घटना घड जारी छ। आणि एरो एकमेव कारण छ की आपण गोरमाटी कतीतरी संघटित छेचा, आपण आपणे आपणे लढाई माररे छा, आपण कतीतरी एकजूट छेचा, कारण लोकू बाकी समाजेर लोक आपण पोचाटी वळख लिदे, वो वळख लिदे की इंदूर माई कतीतरी एकता छेचा, कारण कोई कती बी आपणे गोरमाटी शिकार करोच भाईओ। अरे एकजूट वेर गरज छ, तम विचार करो, एखादी भाटा कतरान मारो, अहो कतरा जो कोण तमेन फुकन चल जाय, पण हाऊच भाटा तम एखादी मंगाळे मारो, तो मंगाळेरी तमारे पर 8-10 माकी तरी तमारे पर अटॅक करच। एरो एकमेव कारण छ, ओ मंगाळेरी 1000 माकी एकजूट छ। हाई कतरा एकलो वेतो करतानी तमेन भुकन चलेगो। एकी माई घण ताकद छ भाईओ, जना बी समाज एकजूट वे जायनी, तो ये लोकूर बी कतीतरी ये लोक बी चमके आपणे पर अन्याय अत्याचार करे। अरे कतराक लोकूर अन्याय अत्याचार सहन करो छो। आणि आवडी वात वेर बादे माई जर तम हम जर शांत बेसते हो, आपणे गोरमाटी केरो लाज वाटी चाय। आपण गोरमाटी वेस कानी का तो गोरमाटी हाई गरीबेर वाली छ। पण आज ए गोरमाटीरो कोई वाली रेगो कोनी। आणि हाई आवडी घटना घडेर बादे माई ए मार गोरमाटी समाजेर रील स्टार ने ए वाते पर बोल सकेनी, ए वाते पर व्हिडिओ बणा सकेनी। अरे कतरा स्वतःन गुलाम बणा लिदे तो रे। वग्गे छो काय रे? अरे अतरा कु तमारे माई गोरमाटीरो लोई मरगो छ। अरे समाजे पर अतरा मोटो अन्याय वेरो छ आणि तम कहा व्हिडिओ बणा सकोनी, तम कहा समाजे सारू बोल सकोनी भाईओ? हाई जर घटना जर आपणे दादी पर घड जाती तो तम शांत बेसते काय भाईओ? हाई जर घटना आपणे घरे माई घड जाती तम हानूच गचप बेसते काय? अरे ऊ बी केरी तरी याडी छ, केरी तरी दादी छ आणि गोरमाटी केतानी आपण बी दादी छा, आपण बी याडी छा। 12 तारखेन सोयगाव आत जास्तीत जास्त संख्येमाई आपणेन जमा वेर छ आणि वो आपणी दादीन न्याय मळान देर छ भाईओ। जय सेवालाल।